बंधु श्रोता बंधु प्रिय बंधु आपण मैंने समस्ते मोर बंधु। आज आम मकर राशि उपरे एक दीर्घ संदर्भ को नहीं विशेष आलोचना करिबा। बंधु जदि आपणकर मकर राशि टिके मूल जातक देखंतु, जातक शुक्र कौटी अछंती। जदि से शांत सुस्थ स्वगृही मित्र गृहस्थ मित्र दृष्टि अछंती बा उच्चर अछंती, ताहले आमे समस्ते मकर राशिया उपरକୁ पढ़ेबा। अर्थात जी जो पदवी थिबे जी जेतिकी आय करुथिबे से मानकर प्रमोशन हो, आय बढ़ी जीव। व्यवसायी कृषक चिकित्सक शिक्षक सैनिक समस्ते समस्तंकर वृत्तिगत धंदागत व्यवसायगत आयर वृद्धि हेब। धन धान्य रे घर पूरी उठिब। धन जन गोप लक्ष्मी सबुथिरे आपण आनंद पाइबे। पिता माता वयस्क वयस्का से माने असुस्थ थिले सुस्थ होइजिबे। सेमानकर आनंद आपण को द्विगुणित सुख देव। किंतु दुष्ट मंगल अर्थात से टिके चंचलिया अष्टम नवम घर रोथिबारु से वृद्ध पिता माता बेले बेले असुस्थ हेबे, जोटा कि चिंतार कारण हम। सुखरे व्याघात आसियो। सबुठ मजा कथा है शनि महाशय मीनरे बृहस्पति घरे। बृहस्पति टिके मंगलमय मंगलकारक, तेणु घरे किछि विकसित कार्य हम। यथा मकर राशिया बापा माँ माने निज पिला मानकर उन्नति शुणिबे, उन्नति देखिबे, उन्नति जानिबे। भंगा घर जोड़ी सजाड़ी हेब, नुआ घर रे रंग दिया हेब, विवाह उत्सव प्रवृत्ति पाई एक आयोजन हेब। तेणु एई शनि जेहेतु अछंती तृतीय रे ओ बृहस्पति घरे, तेणु एभली मंगलमय उत्सव घरे हेब। समस्ते आनंदित हेबे, खुशी हेबे, प्रीत हेबे। जड़े अन्य को देखी ये मृदु हस हसी निज मन कथा जड़ेबे। गला आउ स्वास्थ्य समस्या विशेष हबनी। शुक्र जदि जातकरे भल जगार थिबे ताहले ए मासरे से समस्त विधि विधान को पूर्ण करिवे। छात्र छात्री मानक पई ये मासरे एक सुवर्ण सुयोग। से माने गवेषणारत हेबे, निजे निजर भूल बुझी पारिबे, निजर अभ्युदय पई चेष्टा करिवे। महिला माने जो माने घरर सर्वस्व, जा पाई घरे झगड़ा हुए, कलह हुए, अशांत परिवेश हुए, जी घरे सुनार कलश बसाती, जी समस्त ओठरे हस फटाती, जी संसार को बढ़ाती, यही सब सुख दुखर कारक गृहिणी से माने सेमानकर मनस्कामना पूर्ण पाई जत्नशील हेबे। जत्नशील हेबे। ए दृष्टिकोणरू ये मासटी पूरापूरी शुभ शांतिप्रद। देखिबा कर्माधिप शुक्र से पंचम स्वगृह वृषरे आनंद निज घरे
ନିଜେ ବଡ଼ ନା, ମୁଁ ମୋ ଘରର ମାଲିକ, ଆଉ ମୁଁ ଏଠି ଇନ୍ଦ୍ର। ତେଣୁ କର୍ମାଧିପ ଶୁକ୍ର ପଞ୍ଚମରେ ସ୍ୱଗୃହରେ ବୃଷରେ ଆନନ୍ଦରେ ଥିବା ହେତୁ ବ୍ୟବସାୟୀ ମାନେ ଆହ୍ଲାଦିତ ହେବେ, କୃଷିର ବିକାଶ ହେବ। କର୍ମଚାରୀଗଣ ଯିଏ ଯେଉଁଠି କର୍ମରତ ସେମାନେ ସମସ୍ତେ ସଫଳତା ଲାଭ କରିବେ। ସମସ୍ତେ ଭଲ କାମ କରିଛନ୍ତି ବୋଲି ପ୍ରମୋଶନ ହୋଇଯାଇପାରେ। ସମସ୍ତ ବର୍ଗର ସମସ୍ତ ବୃତ୍ତିର ବ୍ୟକ୍ତି ସମୁଦାୟ ସୁଖରେ କାଳାତିପାତ କରିବେ। ଯଦି ମକର ରାଶି, ଯଦି ମୂଳ ତ୍ରିକୋଣରେ, ମୂଳ ଜାତକରେ ଶୁକ୍ର ସୁସ୍ଥ, ଶାନ୍ତ, ଉଚ୍ଚସ୍ଥ, ମିତ୍ର ଦୃଷ୍ଟ ଓ ମିତ୍ର ଗୃହସ୍ଥ, ତାହେଲେ ଏସବୁ ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ ହେବ। ଟିକେ ମୂଳ ଜାତକ ଦେଖିଦେବା, ନହେଲେ ଯେଉଁ ଖୁସି ହେଉଛନ୍ତି ଖୁସି ତ ଭାଙ୍ଗିଯିବ। ଆଉ ଅସୁସ୍ଥ ପିତାମାତା ସୁସ୍ଥ ହେବେ, ଆଉ ସୁସ୍ଥ ଜନକ ଜନନୀଙ୍କୁ ମହା ଆନନ୍ଦରେ ଦେଖି ଆପଣମାନେ ଆନନ୍ଦିତ ହେବେ। ମାତ୍ର ଚତୁର୍ଥାଧିପ ମଙ୍ଗଳ ଅଷ୍ଟମସ୍ତ ଓ ନବମସ୍ତ ହେତୁ ଦି ଜାଗା ରହିବ ନା, କର୍କଟରେ ଅଛି, ସିଂହରେ ଅଛି, କନ୍ୟାକୁ ଯିବ। ତେଣୁ ଚତୁର୍ଥାଧିପ ମଙ୍ଗଳ ଅଷ୍ଟମ ନବମସ୍ତ ହେତୁ ମଝିରେ ମଝିରେ ଏଇ ଦୁଇ ଗୁରୁଜନ ଅସୁସ୍ଥ ହୋଇପାରନ୍ତି, ମେ ବି ହେଇପାରନ୍ତି। ଆଚ୍ଛା, ଏଣୁ ଚିନ୍ତିତ ସେ ହେବେ ଓ ଆମକୁ ଚିନ୍ତାରେ ପକାଇବେ। ଯଦି ତୃତୀୟରେ, ନାଇଁ ମୁଁ କହିଲି ଶନି ତୃତୀୟରେ ଗୁରୁଙ୍କ ଗୃହରେ ଅଛନ୍ତି, ଏଣୁ ଏହା ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟରେ ଆମକୁ ଅଗ୍ରସର କରାଇବ। ଏହା ଏକ ଶୁଭ ସଂକେତ, ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟର ସାଙ୍କେତିକ ଧାରା। ଏଣୁ ଜମି କିଣା ବା ସନ୍ତାନର ଚାକିରି, ପୁତ୍ରମାନଙ୍କର ବିକାଶ ଆଦି ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ ହେତୁ ମାନସିକ ଶାନ୍ତି ମିଳିବ। ମାତ୍ର ପାରିବାରିକ ଶାନ୍ତି ବ୍ୟାହତ ହେବ, କାରଣ ଚତୁର୍ଥାଧିପ ମଙ୍ଗଳ ନବମରେ। ପାରିବାରିକ ଶାନ୍ତି ବ୍ୟାହତ ହେବ। ରବି ସପ୍ତମରେ ଥିବାରୁ ଏହାର ପ୍ରଭାବ ମୁଖ୍ୟତଃ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ିବ। ସେମାନେ ଗବେଷଣା ପାଇଁ ବିଦେଶ ଯାତ୍ରା କରିପାରନ୍ତି। ଚତୁର୍ଥାଧିପ ଶୁକ୍ର ପଞ୍ଚମରେ ବୃଷରେ, ଏଣୁ ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନଙ୍କର ବିକାଶ ହେବ। ସେମାନେ ବିଦ୍ୟାର ଗ୍ରୋଥ କରିବେ। ମଙ୍ଗଳଙ୍କ ପାଇଁ ମୁଣ୍ଡକୁ ପାପ ଚିନ୍ତା ଆସିବ। ଏଇ ତ ଅଧିକ ଚୂନ ହେଇଗଲା ପାନରେ, ଆଉ କଳ କାଟିଦେବ। ଏଇ ଯେଉଁ ପାପ ଚିନ୍ତା, ଏଇ ପାପ ଚିନ୍ତା ହିଁ କଳି ଯୁଗର ମୁଖ୍ୟ କାରକ। ପାପ ଚିନ୍ତା ଆସିବାରୁ ପାପ କାମ କରିବା ପାଇଁ ତମେ, ମୁଁ, ସେ ସମସ୍ତେ ଭାରି ଆହ୍ଲାଦିତ ହେଉଛେ। ଅନ୍ୟକୁ ପୀଡ଼ା ଦେଇ, ଦୁଃଖ ଦେଇ, ପର ସମ୍ପତ୍ତି ଘରକୁ ଆଣି ଭାରି ଖୁସି ହେଉଛି। ଆରେ ବାବୁ, ଅଧର୍ମ ବିତ୍ତ ବଢ଼େ ବହୁତ, ଗଲା ବେଳେ ଯାଏ ମୂଳ ସହିତ। ତାର ଆୟୁ ମାତ୍ର 10 ବର୍ଷ। ତେଣୁ ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ମୁଣ୍ଡକୁ ପାପ ଚିନ୍ତା ଆସିବ। ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ କରି ଅଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ କରି, ଭୁଲ କାର୍ଯ୍ୟ କରି ନିନ୍ଦନୀୟ ହେବେ, ଅପଦସ୍ଥ ହେବେ। ଯେ ତୁମକୁ ଭଲ ଲାଗୁଛି ଘା କୁଣ୍ଡେଇବା ପାଇଁ କୁଣ୍ଡ, ମୋର କ'ଣ ହେଇଯାଉଛି? ଆରେ ବାବୁ, ଜାଣିଲ ଶୁଣିଲ ଭୁଲ କାମ କଲେ ତୁମକୁ ଖାଲି ନିନ୍ଦା ହେବନି, ତୁମ ପରିବାରର ଭବିଷ୍ୟତ, ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ, ପୁତ୍ର କନ୍ୟା, ଅତୀତ ବାପା ମା ସମସ୍ତଙ୍କୁ ନିନ୍ଦା ହେବ। ତଥାପି ଭୁଲ କରୁଛ ନା, ଲାଞ୍ଚ ନେଉଛ ନା, ଲାଞ୍ଚ ନେଉନା, ନିଅ। ସେଟା ତୁମର ପିଲାଙ୍କର କ୍ଷତିକାରକ ହେବ। ହଁ, ସାବଧାନ କରିଦେଉଛି। ଶୁଖିଲା ଘାକୁ କୁଣ୍ଡାଅ ନା, ପାପ କାମ କର ନା। କେତୁ ଅଷ୍ଟମରେ, ଏଣୁ ଯାବତୀୟ ରୋଗ ଛାଇ ପରି ପାଖେ ପାଖେ ରହିବ। କେତୁ ଅଷ୍ଟମସ୍ଥ, ଯାବତୀୟ ଚର୍ମ ରୋଗ, ଏଟା ଚର୍ମ ରୋଗ, ପାଦଠୁ ମୁଣ୍ଡ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ତାଳୁଠୁ ତଳିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ଆପାଦ ମସ୍ତକ, ଯେଉଁଠି ଯେଉଁ ଅଙ୍ଗକୁ ଚର୍ମ ଘୋଡ଼େଇଛି ସେ ଜାଗାରେ ଟିକେ ପୀଡ଼ା ହେବ। କେତୁ ଅଷ୍ଟମସ୍ଥ। ରାହୁ ଦ୍ୱିତୀୟରେ, ଏଣୁ ରାହୁ କ୍ଷୀରରେ ଲୁଣ ପଡ଼ିଗଲା ଭଳି
सबु क्षेत्र रे हानि करिवे सबु क्षेत्र रे जो बढ़ेले शुक्र सब सुख बढ़ेले राहु से टिके टिके क्षति करने चेष्टा करेंगे। जदि आपण जातक राहु भल जगार थिबे ताहले क्षतिटा बाधिबनी, जदि जातक खराब जगार थिबे क्षति तो बाधिब ना। शनि सब प्रकार योजना सफल हेले भी धनिष्ठा मकर अजागारे दुख हेब अजागा घा देखी हुए नहीं कि देखे हुए नहीं। एटा किए कहते मन नहीं ना। छी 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 व्यास कवि फकीर मोहन डाक मनुष्य गल्प कहते पुओ अलजिया पुओ से बापा को पीड़ा देला कष्ट है बापा कौन कले अजागा घा देखी हुए ना देखे हुए ना। मो पुओ मते शोधुची गाड़ी दौची बापा कौन कहींपारे ना। यहाँ मन रखा ना कहीं पचारदेव अजागा घा देखी हुए ना कि देखे हुए ना। आउ किए कहते व्यास कवि फकीर मोहन आलो सखी अपना महत्ता आपे रखी। एटा क्या कहते मधु बाबू पाठ पढ़ी कालिया घोड़ारे चढ़ी मधु बाबू सांगे लढ़ी मन रखियो ना बस। अच्छा धनिष्ठा मकर अजागारे दुख हेब गुरुंक पाई नाना समय नाना रोग हब। गुरु से रोग देवे पीड़ादायक हेनी जेहेतु शुक्र ठेंगा धरती बाडे शासन करदे। हाँ विशेषतः श्रवणा और धनिष्ठा नक्षत्रंकर बाम पादरे जंत्रणा हेब गोड़ी फुटी जाइपे कंटा फुटी जाइपे गोड़ मोड़ी हो जाइपे हुशियार। एबे भी आउ थे कौन रोग है मात्रे चिकित्सा कर रोग को बढ़ेबनी जमा भूल रे ऋण बढ़ेबनी। हाँ भारी क्षतिकारक। अष्टमस्थ मंगल षष्ठस्थ बृहस्पति हेतु विविध रोग सामयिक पीड़ा रोग। हाँ बंधु आज एतिकी राति पाइले जदि ईश्वर चाहिए मु आसीबी तुम कति की। नमस्कार।